जय यीशु सब मन के। मैं प्रचारक ललित संत मदर तेरेसा सेवाश्रम से रौरे मन के मैं आज एक दो शब्द काहे लगी ना हूँ और आज मैं रौरे मन के ईश्वर के आशीष के बारे कहा खोजत हूँ, कारण कि बहुत मन फोन करील और पूछिल ईश्वर के आशीष हमरे कैसे पावा प्रचार कही के। तो रौरे मन आज ईश्वर के आशीष और सामर्थ्य पावे खोजत हो, उसके बारे में एखन एक दो शब्द कहबो और पवित्र ग्रंथ के रौरे मन ले जाप धाराप और देखाप मैं बतात हूँ। मत्ती के सुसमाचार अध्याय 5 1 से 12 तक मैं कुछ कुछ वचन के बीच में खर और मन के बताता हूँ, पूरा 1 से 12 तक नहीं पढ़बो, कारण कि उतना पढ़ले और लंबा चौड़ा है और मन के भी सुने कसकर लगी सेकर लगिन। मैं एखन मत्ती के सुसमाचार 5 अध्याय के 1 से 12 तक कुछ कुछ वचन के बताता हूँ। वहाँ ईश्वर के महान आशीष के बारे लिखा है और मुख्य वचन के ईश्वर के आशीष यानी आशीष बच्चा लिखा है। तो मैं एखन बाइबल के लौरे मन के सामने खोल के पढ़बो, कितना ठू शब्द मन के रौरे लाइन में रहा और सुनते रहा। तो रौरे मन के मैं एखन कुछ वचन के ले जात हूँ। मत्ती के सुसमाचार अध्याय 5 5 के 5 के पढ़ा तो यहाँ वचन कहा थे, धइन है कई उमन जे मन नरम दिल के रह उमन के करार कराल देश मिली। हालेलुया हालेलुया। आज यीशु क्रिस्त कहता है धइन है कई उमन जे मन नरम दिल के रह उमन के करार करार देश मिली। आज हमरे मन के करार कराल देश ईश्वर देवे खोजत है प्रभु यीशु, लेकिन हमार दिल नरम होई होला हमरे मन के उके दबाई। एकर साथ में छाव में कहत है धइन उमन है कहे जे मन धार्मिकता के भूखल और प्यासल है कहे उमन के भरपूर दवाल जई। हालेलुया हालेलुया। यीशु क्रिस्त कहत है धइन उमन है कहे जे मन धार्मिकता के कारण से भूखल और प्यासल है कहे। धार्मिकता के भूखल, मैं रवर मन के भोजन की रोटी की के बारे भूखल के बारे नहीं कहत हूँ कि यीशु क्रिस्त उनके नहीं कहते हैं। धार्मिकता के भूखल प्यासल यानी आत्मा के भूखल और प्यासल हमरे मन है कि बोले यीशु क्रिस्त हमरे मन के भरपूर दबाए, आत्मा के आहार दबाए, आत्मा के प्याला के हमरे मन के तृप्त करवाए प्यास के। एकरे बारे आज हमरे मन के यहाँ यीशु क्रिस्त जोर दी के कहे ना। इकर साथ में 7 पद में कहा थे धइन उ मन है कहें जे मन दयालु है कहें उमन के ऊपर दया करल जाई। हालेलुया हालेलुया। यीशु क्रिस्त कहता है धइन उ मन है कहें जे मन दयालु है कहें, जे मन गरीब दुखी मन के दया करें, दान देवें, और जे मन के भोजन नहीं मिला तो मन के भोजन देवें, जे मन के कपड़ा न मन के कपड़ा देवें, उमन दयालु है कहें उमन के दया करल जाई कहे। उससे नदी मन के दयालु हुई कहाल जाए, जेके संत मदर तेरेसा जीवन में कर लाई वो दया देखल है गरीब दुखी मन के, गिरल पड़ल मन के उठल है, वो असहाय आत्मा मन के मन खियाल है और पिन्हल है संत मदर तेरेसा। तो वह लेकिन यहाँ बच्चन कहते धइन उ मन कहे जे मन दयालु है कहे मन के ऊपर दया कराल जाए। हालेलुया हालेलुया। 8 पद में कहा थे धइन उ मन है कहे जे मन के दिल सफा है उ मन ईश्वर के दर्शन कर बाई। हालेलुया हालेलुया। यीशु क्रिस्त यहाँ कहा था धइन उ मन है कहे जे मन के दिल निर्मल है यानी सफा है उ मन ईश्वर के दर्शन करे पर। तो आज हमारे दिल में यदि हमरे मन पाप में बुराई के चाहे कलंक के चाहे हमारे कटु भाषा मन के जे आहे उस मन के यदि हमरे मन दूर कर दो आप और दिल हमारे आत्मा चाहे निर्मल बनाए दो आप ईश्वर के हमरे मन देखे चाहे दर्शन करे चाहे दिव्य दर्शन पावे देखे पर। यह के प्रभु यीशु कही देवत है बचन में धइन उ मन है जे मन के दिल सफा है उ मन ईश्वर के देखबाई कहे। हालेलुया हालेलुया। क्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन आज आशीष वचन यही ही आए और दूसरा टीम बाइबल में खोजा भोल नहीं पाओ, वो तो लिख दे है आशीष वचन यीशु क्रिस्त। उकर साथ में मैं रौरे मन के नाव पात के ले जाता हूँ धइन उ मन है जे मन मेल मिलाप करवाइन उ मन के ईश्वर के बेटा कहावाइन। हालेलुया हालेलुया। जे मन आज ईश्वर के प्यार से एक दूसरा मन के मेल मिलाप करवाइना उ मन के ईश्वर के बेटा बेटी कहाए के गोटे हाँ कहे कहे। आज वचन हमरे मन के सबके एकदम टिपले टिपल बताए देवाते कहाँ कार्य कहे सके। यदि आशीष पावे के और मन खोजाती अपन जीवन में चाहे परिवार ऊपरे चाहे बिजनेस चाहे नौकरी चाहे खेती बाड़ी ऊपरे कोई चीज़ में भी और मन ईश्वर के आशीष के यदि पावे के खोजाती भले और मन वचन के पढ़ के वचन के आधार में चेक लगी मेहनत कराब। एक साथ में दास में कहा थे धइन उ मन कहे जे मन धार्मिकता के चलते ससित साथ हैं स्वर्ग रही ओहे मन के रह के। हालेलुया हालेलुया। यीशु क्रिस्त यहाँ कहा था हमरे मन के धइन उ मन कहे जे मन धार्मिकता के चलते ससित साथ हैं यानी दुख उठात हैं उ मन के स्वर्ग रही ओहे मन के रह के। यदि आज हमरे दुलारे आयो बा भाई बहन मन आइज हमरे मन यदि धार्मिकता के चलते भूखा यानी दुख उठाती, तकलीफ उठाती, तरह तरह के ससित सहाती, तो ना सोचू रउरे मन स्वर्ग रहिज रउरे मन के मिली। ईश्वर आइज कहत है वो आदमी मन लेकिन है स्वर्ग रहिज के कहत है। एकर साथ में 11 में लिखाते, तोहरे मन धइन का जेमन आदमी मन तोहर चलते तोहरे के निंदा करत है, तोहरे के सताइन और तोहर ऊपरे रकम रकम के झूठ दोष लगाइना। खुशी हुआ और रिछा हुआ, स्वर्ग में तोहरे के बड़ इनाम मिली। हालेलुया, हालेलुया। यीशु ख्रिस्त आज हमरे मन के कहत है, तोहरे धइन का जे मन आदमी मन मोर चलते तोहरे के निंदा करत है, बदनाम करत है, शिकायत करत है, तरह तरह के झूठ निंदा तोहरे के गिरात है, तोहरे खुशी हुआ रिझा हुआ, कारण कि स्वर्ग में तोहरे के बड़का इनाम मिली। हालेलुया, हालेलुया। तो ख्रिस्त में दुलारे आयो बा भाई बहन मन, यीशु ख्रिस्त आज हमरे मन के धार्मिकता के चलते यदि हमरे के तरह तरह के दुख उठाए पड़ते, बदनाम सहे पड़ते, तो उस सब मन के कही देवत है तोहरे खुशी हुआ और आनंदित हो जावा, कारण कि स्वर्ग रही तोहार मन के और स्वर्ग में तोहरे के बहुत बड़ा इनाम देवल जाई। यह के आज हमरे मन के प्रभु यीशु कहत है। इकर अलावा हमरे मन देखा 5 अध्याय के 14 में हूँ प्रभु यीशु आज हमरे मन के गोटे एक सुंदर और नमूना देवेन। तोहरे दुनिया के रिंजोत है का कही है, तोहरे मन दुनिया के रिंजोत है का, कारण कि तोहरे यदि दुनिया के रिंजोत है का होले तोहरे अंधकार में नी भटके पड़ल कहे। आज हमरे मन के यीशु ख्रिस्त इतना तक भी कही देवत है, तोहरे दुनिया के या नहीं ज्योत का दिया है का, तुम संसार की ज्योति हो कहेल। हालेलुया, हालेलुया। आज हमार जीवन यदि दिया लेके बाती लेके बारी होले जरूर आज हमरे मन परमेश्वर के महान आशीष के अनुभव करे पाराव। चालू तब आज हमरे मन जे मन यूट्यूब में देखा थी ये वीडियो के रौरे मन जे कहलो माती के सुसमाचार 5 अध्याय 1 से 12 तक पूरा पढ़ के पढ़ सिरा के कटी देरी रौरे मन आँख के बंद करब और आँख के बंद करते हुए रौरे मन आशीष बचन के अनुभव करब। बचन का कही है और वो बचन के आधार में मैं जिया तो कि नहीं जिया तो, यदि जिया थी रौरे मन चाहे मैं भी जिया तो परमेश्वर के आशीष हमरे के भरपूर मिली, हमार परिवार में मिली, हमार बिजनेस में मिली, हमार खेती बाड़ी के ऊपर मिली, हमार जे जीव जानवर पोईसी गोरू छगरी मुर्गी मन उस सब ऊपर परमेश्वर के आशीष आई, कारण कि उकरे मन से भी हमरे मन 1-2 पैसा इनकम करके हमार परिवार चलाए पड़ब। हमार दुख तकलीफ मुसीबत में होए छगरी गोरू मुर्गी मन के बेच के हमरे मन हमार जीवन के दुख तकलीफ में जतना है पड़ब, उकरो में परमेश्वर के आशीष है। ना सोचा बुझाई वो मोर इथी में एकला जीवन में एकला आशीष मिले नहीं, सब ऊपर परमेश्वर के आशीष है। यह के रौरे मन अपन जीवन में पूरा पूरी विश्वास करके ईश्वर के आशीष के अनुभव करब और ईश्वर के आशीष के जेखन पावे खो जाती सब ऊपर आशीष मंगाओ। आशीष वचन के पढ़ के रौरे मन एक बंद करके ध्यान से कटी वचन के गहरी तौर से आत्मा में ढुके दो, आत्मा में उके सोचा कि परमेश्वर ईश्वर मुके का लगिन ऐसे वचन में कही और इकर आधार में मैं जिए पारबो कि नहीं पारबो, इके रौरे मन गहरी तौर से सोचा तो परमेश्वर रौरे मन के भरपूर आशीष देवाई। और जरूर रौरे मन के रौरे मन जब दुख सहते धार्मिकता के कारण से तो परमेश्वर के आशीष रौरे मन के ऊपर आए के रौरे मन के स्वर्ग राज में इनाम दबाए, स्वर्ग राज में रौरे मन के इनाम मिली। इना सोचू जे रौरे मन दुख उठा तो तकलीफ उठा तो मुख्य आदमी मन बदनाम शिकायत करता है, बहुत मन हेरेसमेंट हो जाए जेखन दुख हवेल रौरे मन टिन जीवन में घबराहट हो जाए रौरे मन घबराहट हो नाखे रौरे मन के धीरज धरे कहे रौरे मन के परमेश्वर रौरे मन लगिन वो इनाम के रही चुई खाए। सेकर लगिन मैं रौरे मन के जो है बचन के तौर से ये आशीष बचन के रौरे मन के सामने रख लो। और रौरे मन जब देखा थी और वीडियो में जब सुना थी लाइक मारब और सब्सक्राइब भी करब और इकर साथ साथ में दूसरा मन के हूँ वीडियो के पहुँचे में मदद करब, कारण कि परमेश्वर के आशीष रौरे मन के मिली। दूसरा मन के भेजाब वीडियो के मन जाने के पढ़बाएँ और पढ़बाएँ माती के सुसमाचार 5 अध्याय के 1 से 12 तक पढ़बाएँ और आशीष वचन के पढ़ते हुए जीवन में मन अनुभव करे पढ़बाएँ। सेकर लेकिन मैं रौरे मन के जो है आशीष वचन के जोर दे के रौरे मन के सामने रखा था और ये आशीष वचन के पढ़ के रौरे मन दूसरा मन के हूँ जुनवा के लेकिन मेहनत करा परमेश्वर रौरे मन के भरपूर आशीष देवाएँ और रौरे मन के आशीष दे के रौरे मन के अपन बेटा बेटी के रूप में हर समय हर घड़ी मन देखभाल करवाए। वो परमेश्वर स्वर्ग दूत और संत मन के साथ में हमारे संगे रहे ना। हमरे सोचिल जी परमेश्वर मुके छोड़ दवाते मुके नहीं दिखाते है कि हमरे मन हेरेसमेंट हो जाए, लेकिन परमेश्वर हर समय हमारे संगे स्वर्ग दूत और संत मन संगे रह के हमारे गाइडलाइंस करत है, हमार पीछा मारत है, हमार शुभ जीवन यात्रा में काम उदम बोली वचन सब समय हमारे संगे रहे ना, आत्मा तौर से उपस्थित रहना। उके और मन विश्वास करा ईश्वर आत्मा है कहीं, उकर शरीर न के वो निराकार है कहीं, यदि हमरे हमरे देखे खोजब, देखे नहीं परब। वो भीषण परमेश्वर है। वो परमेश्वर के हमरे छुए यदि खोजब फले नहीं परब। तो सेकर लगिन मैं रौरे मन के ये परमेश्वर के शक्ति के बारे में बताए खोजन कि रौरे मन ईश्वर के जब देखे खोजब नहीं परब। वो अग्नि से भी तेज है। जैसे मूसा नबी देखे खोजला सिनै पहाड़ में, कहला ईश्वर यदि तुम मोके देखे खोजत ही तो तुम अग्नि में भस्म हो जाबे। तो परमेश्वर आत्मा तौर से हमारे संगे रहे ना, उके रौरे मन विश्वास करब। इतने कही कि मैं आज के आशीष वचन के एक दो शब्द लेते हुए रौरे मन ठिन इतने मोर उद्देश्य के बंद करत हूँ। और रौरे मन ये जब देखा थी रौरे मन मोबाइल नंबर तो मैं दे हूँ, फिर भी दे देवा हूँ। रौरे मन जोगाजोग करते रह आश्रम संगे और आश्रम कर चैनल के खोल के रौरे मन यूट्यूब में देखते रहा। बीच बीच में और हमारे नया नया वीडियो मैं बनाए के रौरे मन लगिन डालबो। तो मोबाइल नंबर लिखूँ 9938287263 और एक बार 9938287263। यदि मोर काहेक में मोर उद्देश्य में भूल गलती हो जाए तो माफ़ करम, कारण कि हमरे के सब क्रिश्तन मन के माफ़ देवे के रहूँ गोटे बच्चा नहीं। और माफ़ गोटे हूँ बहुत बड़ा वरदान है के, कारण कि हमरे कोई भी आयोग के पेट में चाहे गर्भ से सीख के नहीं आविला। हमें उतना बड़ बड़ बुद्धिजीवी भी मान ना लगी, लेकिन काहेक में चाहे कोनो उद्देश्य देवे में गलती हो जाए तो माफ़ मंगात हूँ मैं रौरे मन के सगरो दिल से, रौरे मन माफ़ दवा। इतने कह के मोर उद्देश्य मोर वक्तव्य आके रखा तो धन्यवाद। सुमन के जय जीसु। आश्रम परिवार से भी रौरे मन के धन्यवाद और जय जीसु। Thank you.